अभी जेन वीडियो आप मन देखे हा, डीजे बजत हे तेन वाले, त वो ह ना जन्माष्टमी के 3 या 4 दिन, हाँ, 4 दिन के बाद वाला वीडियो ए, जेन म मैं ह चिंटू ला देखाए बर निकले रहे हूँ बाहर म, रात हो गे रहिस हे त। तो वाले वीडियो ला मैं ह भेजना चाहत रहे हूँ, लेकिन वीडियो बहुत लंबा हो गे रहिस ना, ओखर सेती नहीं भेजे हूँ। अउ अभी मैं हिसाब किताब कर लिए। चीप लगाए ला मैं भुला गे हूँ जी, गिर गुरई जही कपड़ा मन ह त। बार बार जाए ल पड़थे ना, मैं का करथंव? पूरा सब चीप मन ला ना, ऐसने अपन कपड़ा मन ला लटका लेथंव, ऐसे करके। मोला ना जब भी कपड़ा सुखाना रहिथे, बहुत कन चीप रखना रहिथे ना, तो ऐसने साड़ी म लटका ले रहिथंव। ए दे, ऐसने, ओकर बाद फिर ऐसे जाथंव बस, तहाँ ले फिर ऐसे चिपका दिया, ऐसे मेरे। ये भागे, ये भागे, ये तो भागे, भागे। ए, बाप बेटा खेलत हे दुनों। मोर पीछे में छुप गे। ये पकड़ ले। ये देख, ये देख तो। चिंटू, बेटा चिंटू। देख रहा बाबा। ओ दे, देख, देख। देख रहा बाबा। ले, अब मोला का कहवाबे, कहवाबे? रुक ना बेटा। पापा कहाँ, पापा? पापा। मामा। हाय। मामा कहाँ था, मामा? मामा, मामा। काका, काकी, चाचा, चाची, बुआ, फूफा। चिंटू, चिंटू, चिंटू। अउ एक हाथ धरे, तेला फेंक दिस ना, इचला लिही, लिही, ए ले, ए ले। ला था, रुक। ओ दे, उचला फेंक। राहुल फेंक दिस, ये दे, यही काम करथे। फेंक, फेंक के। मुन्नी, मुनिया, टुन्नी, पुन्नी, पुनिया। चेक कर। दो चले। देख, एकर पसीना ल देखे दे। कुछ नहीं है। रही पी ले। ये दे। नहीं है, तेला जान ना रही, वो रही, तभी नहीं पी। आ गए थे। हमर बिस्तर तो लगे लुगा हे, चिंटू के बिस्तर पन्नी करत हंव। देख, पूरा ओरे करके बिछाल के वहाँ बैठत हे, कुश्ती खेलत हे। अउ तोर तकिया ल कति रखंव अब मैं? या तू भाग। घुसुम, घुसुम। ले। चल तो, हो गया, चल। चल, छोड़। ये देख ना, घुच ना रे। ऊपर जा बेटा, ऊपर जा। देख तो अपन तकिया ल खुद लगा ले भाई। ए दई। ओम सोबे त ए तकिया ल काखर बर लगाए में हे? अपन बर, अपन बर बोल दे बेटा। और देख। सो गए। सो गए। ले नाक बजा दे बेटा, ले सो के आँखी बंद कर ले, नाक बजा दे तो, नाक बजा, ले नाक बजा दे। जोर से, जोर से, जोर से। धीरे से, अच्छा, हाँ, ले बजा तो नाक बजा। हो गया? बस, बोल दे, बाय। चिंटू सुबह लगाइस टिकली, है ना बेटा? थोड़ा टहलूँ मैं, जात हूँ। लेकिन बिजली आत हे, जाए के मन नहीं करत। तो काबर जात हस बाहर में? पिछला वीडियो जेन गइसे, ए ह ओही रात के वीडियो ए। सब ला एक संग भेजत रहेंव त बहुत लंबा 20 मिनट या फिर 25 मिनट के वीडियो बनत रहिसे, त ओतका लंबा नहीं भेजंव कहिके नहीं भेजे हंव। अउ बाहर के मौसम ला देखा, कतका मस्त होवत हे, पेड़ पौधा डोलत हे, त आप मन ला पता चलत होही, है ना। तो अभी मैं दरवाजा मन ला बंद करत हंव, अउ जैसे दरवाजा ला बंद करे हंव ना, वैसे पानी भी चालू हो गिसे। त मैं ह अभी देखत हंव टीवी, अउ ओखर साथ साथ मोबाइल भी चलात हंव मैं ह। त मोबाइल ला भी चलात हंव अउ साथ म टीवी भी देखत हंव। त कभी कभी ना मैं एहू वाले सीरियल ला देख लेत हंव, ए हरे कुंडली भाग्य, है ना। तो कभी कभी अच्छा लगथे अउ ज़्यादातर नहीं देखंव, लेकिन मैं ए वाले सीरियल ला। ओखर बाद फिर चलत हे ए वाले सीरियल खतरों के खिलाड़ी। तो पहली तो मोला समझ में नहीं आवे सीरियल मन ज़्यादा, लेकिन अब अच्छा लगथे, समझ में आथे। बिग बॉस भी अब समझ में आ जाथे, पहली नहीं आत रहिसे। तो नींद नहीं पड़त हे तो मैं बस सीरियल देखत हंव। अउ आज शनिवार हे ना, तो बहुत कन सीरियल मन नहीं देवत हे आज। अउ कई ठो सीरियल हे जेला मैं देखत हंव। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हंव कि आप मन बहुत बढ़िया होवा अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी ना समय होथे कतका, 8:30 के समय होथे। अउ मैं ह करीबन वही आधा या फिर नहीं, मैं वही 1 घंटा पहली के उठ गे हंव, 7 बजे असन के, है ना। तो थोड़ा से चिंटू के साथ लगे रहेन, ओला खवाए पियाए बर। ओकर बाद फिर मैं ह एमेर झाड़ू लगा लिए हूँ। झाड़ू लग गे हे अउ सब्जी मन ला भी मैं काट के रख लिए हूँ, ये दे। अउ अभी जात हूँ बर्तन ला भिंगाहूँ, बर्तन ला धोना हे मोला। नल भी चालू हो गे हे, दिखात हूँ आप मन ला। ओदे भरत हे पानी, बाहर म पिए के पानी ह आथे बाहर म। इतवार के दिन छुट्टी रहिथे तो थोड़ा से काम कम होही ऐसे लगथे, लेकिन बिल्कुल भी काम कम नहीं रहे। ओ दिन अउ थोड़ा से काम बढ़ जाथे। ओदे कथरी उथरी कुढ़ा गे हवय धोए बर, तो ओला मैं ह थोड़ा देर के बाद धोहूँ, पहली खाना चढ़ा दूँ त, है ना। तो आज रात के ना मैं ह बहुत टाइम म सोए हंव, 12-1 बजत रहिस होही। कोई कोई दिन नींद नहीं पड़े त काखर काखर साथ अइसना होथे, मोला बताहा है। कई दिन नींद नहीं पड़े, बहुत टाइम हो जा रहिथे तब भी से। तो इसने मोरो साथ होइस हे आज, तेखर सेती आज देरी म भी उठे हंव। अउ दूसरा रीजन ये हे कि जीतू ह आज छुट्टी में हे, है ना, तो खाना पीना तो बहुत ज़्यादा जरूरी, कुछ काम होए चाहे मत होए, है ना। तो खाना पीना पहली बन जाए, ओकर बाद फिर जेन भी काम हे वो काम ह होत रही। तो मैं सबसे पहले एक चिंटू कहाँ है? चिंटू सैंडल कहाँ है? तो अभी मस्त धूप निकल गे हे ना, तो मैं ह ये सब कपड़ा मन ला बाहर म एक बार अउ धूप देखा दूँ। धूप में सूखे हुए कपड़ा अच्छा रहिथे, है ना, कतको हवा में सुखाए हे तब भी से एक आध घंटा ना बाहर म धूप म सुखाही ना तब ठीक रही, है ना। मैं कपड़ा ला सुखोए ल जात हंव बाहर म, अउ तब तक नल भी चालू हो गे हे, त मैं ह ना पानी भरहूँ। अउ मोर देवर भी आए हे, त चिंटू ला ओकर पापा खेलात हे साथ म, अउ मोर देवर भी हे एदे। त आज के वीडियो बस इहें तक, अउ आज शाम के वीडियो आप मन ला दूसरा ब्लॉग म देखे ल मिलही। तब हमला देवा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।